बुलड़ी शाह करीम जी खिराड़ी शाख में पाणी जी खोट खिलाफ़ आबादगारनि एहतजाज कयो आहे। आबादगारनि जो चवणु आहे त पूछड़ में पाणी जी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नए ऑफिसर सुता पिया को अचण लाइ तयारी कोन्हे, पुछण में पाणी आई कोन्हे, मशीनूं बंदि कराए असांखे टेल कराइणी आहे। तो पानी पीअण जो बि कोन्हे, ॿिजनि जो बि कोन्हे, नाली में मोरी पके ते पहुतो बि कोन्हे, त एतिरो हक़ कोन्हे। वाटर ते हिकिड़ी मिशन जो असां बि फटा पिया हलनि नाजाइज़। तो असां तो इहो पाणी बोड करे वञे निंड में आहे, उहो कंहिंखे चवण लाइ तयारी कोन्हे। इंजीनियर खे फ़ोन करे था त उहो चए थो भदीन में आहियां। हाणे असांखे धणी केरु थिए? जे साईं नवीद खे कॉल था करियूं त उनखे मैसेज था करियूं त उहो उन्हनि खे चवे कोन थो। असां साईं ज़ुल्म लॻो पियो, 2 साल थी विया आहिनि। आबादगारनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त आपाशी अख़्तियारियूं तकड़ा क़दम खणी खिराड़ी शाख जे टेल में पाणी यकीनी बनाए आबादगारनि खे मुआशी तौरु कंगाल थियण खां बचाइनि।